अवांखे अपडेट कयूं आने वाले वफाकी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जी सदारत हेठ इक़्तिसादी राब्ता कमेटी जो इजलास। पाकिस्तान स्टील मिल्स मुलाज़िमनि जी पघारूं जारी करण जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। पधिराई जारी कई वई आहे। स्टील मिल्स मुलाज़िमनि जी पघारुनि जी मद में 93 करोड़ 57 लाख रुपया जारी करण जो बि फ़ैसिलो कयो वियो आहे। स्टील मिल्स मुलाज़िमनि जे लाइ 3.5 अरब रुपयनि जी ग्रांट बि मंज़ूर थी चुकी आहे। अवांखे आगाह कंदासीं, नाणे वारे वफ़ाकी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जी सदारत हेठ इक़्तिसादी राब्ता कमेटी जो इजलास थियो आहे। पाकिस्तान स्टील मिल्स मुलाज़िमनि जो पघारूं जारी करण जी मंज़ूरी। स्टील मिल्स मुलाज़िमनि जी पघारुनि जी मद में 93 करोड़ 57 लाख जारी करण जो फ़ैसिलो। स्टील मिल्स मुलाज़िमनि लाइ 3.5 अरब रुपयनि जी ग्रांट बि मंज़ूर थी चुकी आहे। ख़बर मां सां शेयर कयूं पिया। नाणे वारे वफ़ाकी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जी सदारत हेठ इक़्तिसादी राब्ता कमेटी जो इजलास। पाकिस्तान स्टील मिल मुलाज़िमनि जूं पघारूं जारी करण जी मंज़ूरी ॾिनी वई। अवांखे आगाह कंदासीं, नाणे वारे वफ़ाकी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जी सदारत हेठ इक़्तिसादी राब्ता कमेटी जो इजलास थियो आहे। अपडेट कयूं अवांखे, ब्रेकिंग न्यूज़ आहे। मुलाज़िमनि जी पघारुनि में इज़ाफ़ो करण जी मंज़ूरी ॾिनी वई आहे।